सब स्टार रोवे लोग बने तो स्टार बने तो क्यों कुछ नहीं। एगो बाबा के प्यारा सा भजन गाओ। देव के देव दानी के दानी बाबा के खुश करे में ज्यादा खर्चा नहीं है। एक लोटा जल चढ़ा दे लोग बाबा खुश हो जाए। कि जटा झूठ परवा लहरे अरे गाना के लहरवा रंग जहरा पियले। कि जटा झूठ परवा लहरे अरे गाना के लहरवा रंग जहरा पियले। रंग जहरा पियले हसो चंद्रमा दुनिया बचले में खाली निदा में सुनाता कि अरे जटा झूठ परवा लहरे अरे गाना के लहरवा राम जहरा पियले। ये राम जहरा पियले कसो है चंद्रमा हो राम जहरा पियले सोहे चंद्रमा हो राम जहरा। देखिए सब पैसा ना आशीर्वाद नमः पार्वती पते झुनझुन बाबा राजा बाबा की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद की कामना बा। देखिए बाबा कितना दानी हम खुश भइले सोना के लंका रावण के दे दिले। बाबा हो भाइयों सब भाई पर कृपा बरसावो। मैं लड़का पढ़ लिख के से खाली से नौकरी लगावो। नौकरी लगा के अगले लगन में बियाह करवाओ। दुनिया जानेला भोला हमें महादानिया हो। अपने राहे भोला वही पलानिया हो। रावण के दिहले शिवजी सोनमा के खराए रंग जहरा पियले। रावण के दिहले सोनमा के खराए रंग जहरा पियले। देखिए इतना देवता बाड़े लेकिन जहर के पियलो केकरा में बचावे के शक्ति बा अली बाबा में। कि अरे सोना के घरवा दिहली कि रावण के दिहली शिवजी सोना के घरवा राम जहरा पियले। ये राम जहरा पियले सोहे चंद्रमा हो राम जहरा सोहे चंद्रमा हो राम जहरा।
शिव जी पंखे लगवले संकट में पड़ी खुदे दुनिया बचवले भैया देखिए सौभाग्य नुबा सब लोग पंडित जी के ऊपर चढ़ावेला आज पंडित जी लोग हमरा के देता लोग इतना कम रहे तो बड़ बड़ नोट रहे तो करके लेमिनेशन करा के लगवा देती हम लेकिन लोग के प्यार आज सोमवारी के दिने व्रत कैले बानी सोचलहु न रही कि बाबा के इतना साक्षात दर्शन हो जाएगा आ कोनो भी शुभ कार्य हमारा घर में होला चाहे गाड़ी ले आओ चाहे बियाह हो चाहे कुछ हो पहले बाबा के दरबार में आए ना सामने के ये बाबा से समय ऐसे ही आजीवन लागल रहो दिख के कहतरिया शिव जी कंठे लगवले संकट में पड़ी खुदे दुनिया बचवले जटा झूठ भरा जगहिया तेरी बड़ा सचेत हो गई भाई बताओ हो भाई एक टावर से देखो तेरे सो होने 2 टावर से इन्हें तो टावरे नहीं के बुझात के छू लेकिन तब वो प्यार बा ये भक्ति बा बाबा के हे राम जहरवा पिए असो के चंद्रमा बहुत बहुत धन्यवाद नोट तो ऐसे उड़ला बुझाइला कि अभी एटीएम से आई है पगड़ी ऐसे बोलने वाला बुझाता हम सम्राट चौधरी बहुत बहुत धन्यवाद मैं नेता होता नहीं के बने के हमारा रउआ लोग के भक्त बने के रउआ लोग भगवान बने माइनर में आज भी इसके